के केवाड़ी खटे खटावता बाकी खोलला पलके नहीं आवता केहू दिल के केवाड़ी खटे खटावता। एक झलक खाती बानी अगुताइल आही दादा रोग हमरा कई संधराइल। ओहो एक झलक खाती बानी अगुताइल आही दादा रोग हमरा कई संधराइल। ई कौन बेजरिया बहल इतना दिन ले कहवा रहल मन बेरी बेरी हमके उकसावता केहू दिल के केवाड़ी खटे खटावता बाकी खोलला पलगे नहीं आवता केहू दिल के केवाड़ी खटे खटावता। बोली बाटे ऐसन त कैसन होई कासे देखा दीती फोटो हमारा के कोई। हाँ हाँ बोली बाटे ऐसन त कैसन होई कासे देखा दीते फोटो हमरा के कोई। एकरा में जबे नासाबा बिना देखले बिगड़ल दासाबा हमके आदमी से बानर बनावता केहू दिल के केवाड़ी खटे खटावता बाकी खोलला पलगे नहीं आवता केहू दिल के केवाड़ी खटे खटावता।